पड़ीदन खां भिरिया वेंदड़ लिंक रोड ज़बून हाल थियण सबब हादसा रोज़ जो मामूल बणियल आहिनि। रिपोर्ट कर रहा है वकार अजपर। पटीज़न खां भिरिया लिंक रोड मुकम्मल तबाह। गुज़िरियल 20 सालनि खां रोड ते हिकु पत्थर न लथो। ॻोठाणनि मुसाफ़िरनि स्कूली शागिर्दनि खे अच वञ में सख़्त तकलीफ़। पटीज़न खां भिरिया लिंक रोड सां केतिरा ई ॻोठ सियारी राजपर, जुमनशर, हारून-शर, समो खां राजपर, रांकू, जानमल राजपर, नवाब राजपर समेत केतिरा ई ॻोठ पटीज़न खां भिरिया लिंक रोड सां मिलन था, जंहिंजो अच वञ बि इन ई रोड सां थिए थो। कुछ टाइम अॻु हिन रोड सां बसियूं वेनियूं क्रॉस थींदियूं हुयूं। हिन वक़्तु रोड ख़राब हुजण जे करे तमामु तकलीफ़ आहे। ही जो रोड है पटीदन खां लिंक रोड जो भिरिया रोड वेंदो आहे, ही मेन रोड आहे। तक़रीबन 30 साल थी विया आहिनि असांजे ॻोठ ते को बि पत्थर कोन लथो आहे, न का शइ। चूंडियल नुमाइंदा अचनि था, वॾा वॾा हवाला करे हलिया था वञनि। पंहिंजो MP पंहिंजो हितां जो बि हुयो, उहे आसरा ॾेई हिन महिल तोणी कुझु बि न कंदा। एॾी तकलीफ़ आहे हिन ते। तक़रीबन 25-30 ॻोठ आहिनि जेके हितां मिलनि था। पटीदन खां भिरिया रोड वेंदड़ ॾिसो था जेको 30 सालनि खां वठी तबाह ऐं बर्बाद लॻो पियो आहे। हिन सां घणी आबादी आहे, केतिरा ई ॻोठ आहिनि। ॻोठ नवाब खां राजपर, ॻोठ जानमल खां राजपर ऐं रांकू, लखूजा, केतिरा ई ॻोठ आहिनि। पर इंतिज़ामिया ते हिन रोड जो को बि कमु न कराए सघिया। ॾिसो था तव्हां त ॾिसो झाका केॾा आई आहिनि। रोड एमरजेंसीअ में केर बि अस्पताल ताईं पहुची कोन थो सघे। इन जे करे वसारनि खे था कयूं त नोटिस वठी जल्द खां जल्द ही रोड ठारायो वञे। गुज़िरियल 15-20 सालनि खां इहो रोड जी हालत ॾिसो था, मरम्मत ॾिसो। हिन ते पहिरियां वॾी गाॾियूं बि हलंदियूं ऐं वॾो सुकून सां हलंदियूं। हींअर तव्हां हिनखे तक़रीबन 8-10 साल थी विया आहिनि। पटीदन वाया भिरिया रोड लिंक रोड जेको हींअर माण्हू पंधु हलण जे लाइ बि तयारु न आहे। पहिरियों हिते हलंदियूं, इहा रोड सही हूंदा, पर हाणे असांखे जेको आहे मुतालबो आहे हुकूमत खां त असां बराए महिरबानी करे असांजे हिनखे या त मरम्मत करे ॾे या असांखे नओं ठाराए ॾे। पटीदन टू भिरिया लिंक रोड आहे, इन जी हालत वाक़ई ज़बून आहे। गुज़िरियल 20-25 सालनि खां ॾाढी मुश्किल आहे। हर दफ़े 2-2.5 महीने खां पोइ टायर मोटरसाइकिल जा चेंज करणा था पवनि। हुकूमत खां इहा अपील आहे त हीउ रोड ठाहियो वञे। इलाइक़े वासियुनि सिंध हुकूमत ऐं DC नौशर फिरोज़ खां मुतालबो कयो त नोटिस वठी पटीज़न खां भिरिया लिंक रोड ठाराए ॾिनो वञे। कैमरामैन अब्दुल वहाब लाशारी सां गॾु वकार राजपर, आवाज़ TV न्यूज़ पटीदन।